लाग रही? कुछ नहीं, बस रोण लाग रहा था, दर्द हो रहा नहीं, इसका ऑपरेशन कराया था। ऑपरेशन तो करा दिया। दवाई दी थी इसी? दवाई तो डॉक्टर ने दे दी थी, तो श्याम ने देनी पड़ेगी। मालिश करवा। मालिश तो अलग के करनी भी, वो तो डॉक्टर बतावेंगे अभी। वो डॉक्टर ने तो बता दी, के बताऊं डॉक्टर। मेरा रुपया लगा दिया। बाकी मन्ने तो लागदा नहीं ठीक हो जाएगा। सारे काम सही हो जाएंगे। इन्हें बाबू आंख दिखाण लग गया, पीछे करता है। क्या था, क्या बोले? बाबू ने बोल्या, पीसे कोनी मिले मेरे को नहीं, तो तेरा काम तू चला। मन्ने सारी जगह तो पीसे ठा ठा के छोर पे लगा दिए, 1 रुपया भी कोनी राख्या किसे का नहीं। ले भी आज किसी का बारणा जाके मांगण जो। ठीक, सारा बदल के ठा ठा के छोर पे लगा दिया। अपना और किमे कोनी, चाहे मन्ने खुद ने बिकणा पड़ जाओ, बाकी मेरे छोरे को पीसे खातर नहीं बोलूंगी कि मेरा छोरा पीसे खातर नहीं रहा। मन्ने नहीं बेरा करिए तो पीसे ल्या या ना ल्या, मन्ने तो मेरा बेटा ठीक होणा चाहिए। किसे के हाथ जोड़ चाहे पैर जोड़, इतने दिनों में तो भगवान ने मेरी सुनी थी, हैं? मेरा बेटा ठीक होणा चाहिए, मन्ने तो मेरा बेटा चाहिए। ठीक सै, करां सै, ना चिंता करे। चाहे मन्ने अपने आप ने बेचना पड़ो, लेकिन दिखाण के भी सिर कोनी, चाहे कुछ भी करना पड़ो, जब तक मेरे हाथ पां चले ना, इतना मैं हार कोनी मानूं। इस डॉक्टर ने जवाब दे दिया ना, डॉक्टर और सै, पीसे की बाबत मैं छोड़ रहण कोनी दूं। कुछ भी कर, मन्ने तो मेरा बेटा ठीक होणा चाहिए, यो नहीं तो दूसरा डॉक्टर का इंतजाम कर ले भी। कोई बात कोनी, जड़े कहेंगे ना, उड़े दिखावांगे अभी। और अपने देवी देवता के है ना, तू वार वूर के धर दे। और जड़े भी किसी ने बताया, उड़े लेके चलेंगे आपके बारे में। इस बात की चिंता दिमाग ते काढ दे तू, कि अभी अपना बालक ठीक कोनी करा सका। इतने दिनों में तो मेरी गोद भरी थी, इस बिना के है मेरे पे? आखिरी उम्मीद मेरी या ही है। और ठीक होणा चाहिए, किसे आगे हाथ जोड़ पैर जोड़, मेरे बेटा ने ठीक कर दे, मन्ने नहीं बेरा। एक बताऊं तने? के कहना है छोरे का यो? ठीक सै। के कही है डॉक्टर ने? के कहते हैं डॉक्टर? डॉक्टर ने ऑपरेशन कर दिया। के ऑपरेशन कर दिया था मतलब? कि फिर बताया भी होणा भी कितने दिन लागेंगे और ठीक होण में इसने? आड़े तो कोई इलाज कोनी इसका। नाटक बोले हमारे बस की बात कोनी। फिर इब? बस, इब के होता है? इब और कर्जा ठा के और लगाना पड़ेगा। कर्जा इतने रुपए तो ला दिए, इब और कितने ले आओगा? देखी जाएगी माँ, किसी का हाथ पांव जोड़ांगे और किते रांग जुगाड़ पैसा का। पैसा बिना कोनी रहने दे छोरे। कोई बात ना राजेश, भगवान पे भरोसा रख, हो जाएगा ठीक है। माँ। हाँ माँ, भगवान ले जा। हाँ। ले चा ले ले। बेबे, पानी ताता कर रख्या, उठ के नहा ले। ठीक है, नहाऊंगी। और के, भाई धोरे तो मैं बैठी हूँ, कै दिन हो गए, लत्ते बदल लिए, बास हो रही होगी। ठीक सै, कोई ना, तू नहा ले, ऐसा हम देखां इसने थोड़ी देर। ध्यान रखिए माँ। हाँ, कोई बात कोनी बेटा, बैठे हैं हम इस दूर। ये भगवान, इतने सालां में सुनी यार, भाभी ऐसा करके छोड़ दिया। बस इब यो ठीक हो जाए और किमे कोनी चाहिए हमने। के बता रही हूँ? राजेश तो न्यू कह था, ऑपरेशन तो हो लिया इसका, पर ठीक तो कोनी होंदा है, किते और दिखाना पड़ेगा इसने अब। और किते दिखाना पड़ेगा? हाँ, वो तो न्यू कह था, और किते दिखाना पड़ेगा। अरे माँ, कितना का खर्चा हो गया होगा? खर्चा तो देख बेटा, 30 एक हजार तो अपन दिए थे घर तड़के। राजेश न्यू कह था, बाहर ते भी उठा के लगाए हैं। बाहर ते भी उठाए हैं? हाँ, के बताऊं बेटा, लाख सवा लाख तो रुपये लाग लिए होंगे। लाख सवा लाख? है माँ, इतने थोड़ी नहीं लाग्या करे, लाख सवा लाख। फिर तो उस डॉक्टर ने ये लूट लिए। बाकी नू था, ठीक है माँ, हो भी जावे आराम। तने बेरा है माँ, मेरी बुआ की छोरी है ना, नीलम, उसका छोरा होया था और उसका भी नुए सतमासा होया था। फिर उनने तो 20,000 रुपये में करवा दिया था, अर आज छोरा पैरां भाजदा फिरन लाग रहा। 20,000 में ठीक हो गया था? यो तो उनने लूट लिया माँ। ये देख बेटा, मन्ने तो ध्यान कोनी, राजेश ने बताई जिस हिसाब तै मैं वो बताऊं भी इतने रुपये लाग लिए होंगे। हाँ, इतने लाग्या करे माँ। बाकी नू है, ठीक है माँ, बालक ठीक हो जा अपन, और के चाहिए? हाँ बस बेटा, मैं यही सोचूं हूँ, रुपये लाग लिए कोई बात कोनी, बस ये ठीक हो जाए। और रुपया तो और कमाया जागा। या तो है ही माँ। बाकी आपने नू नहीं पूछा, अक राजेश ताऊ करे के है, कित तै लेके आया है, कित तै कुछ के करया, कुछ नहीं बताया आपने? अभी तो के पूछूं मैं, हॉस्पिटल तै तो वैसे आया वो, थक्या रह, वैसे परेशान है वो, उठाए होने किसे तै, वक्त तो वो कदे चालता कोनी। माँ, तने पूछना तो चाहिए था। चल ले, पूछूंगी उसने भी फिर। और बाद में बेरा लागेगी तने सही लागेगा? के बेरा के कर राख्या अगले ने, के ना कर राख्या, कित तै जुगाड़ करया है, के करया है। बाकी मैं तो सिर्फ माँ तेरे तै बताऊँ हूँ, नी मैं के बुरा चाहूँ हूँ माँ। बुरा तो कौन सा बेटा, पर मैं भी या तो जानू हूँ ना भी वो कि मैं गलत कोनी कर सकदा, भला खातर ही करया इसके। आज तै पहले तो उसने कदे पीसे कोनी उठाए कड़े तै। और ना माँ, तने बेबे तै पूछी या बात, उसने तो बेरा पावेगा। ये तो दोनों लोग लुगाई बात करदे पावेंगे इस बारे में। आज तो आई है वो हॉस्पिटल तै, पूछूंगी ले उसने भी, अगर तू कहे तो। हाँ, पूछ लिए माँ। बाकी देखूँ हूँ, नहा ली होगी तो माँ वा। हाँ, नहा के तो आ जाएगी भाई। और के। तू इसने देख माँ, मैं आऊँ हूँ। ठीक सै। बेटा। मम्मी। हाँ बेटा। कित तै आया है? कित तै आया बेटा? खेल का। खेल का? हाय, तेरे तो बुखार हो रहा है। चल तू भीतर चल। आए पिंकी सुन। हाँ। रसोई में थोड़ी रोटी रह रही है आधी, वा बना दे, मेरे भाई ने दूध पिया दे। आए तू पागल हो रही है, छोरे का देख कितना भूंडा बुखार हो रहा है, तेरा टिकड़ा की पड़ रही है। आई फिर वो भी भूखा मरा है, उसने भी दूध पियाना। सुन, तने तेरे छोरे छोरे की दिखे, तने मेरा छोरा कोन दिखदा के? आई पिंकी, तू नू क्यों बोल रही है? और के, तने दिखदा कोनी? जाणू हूँ मैं, और तने तो बहाना चाहिए बेबे, बेड पर पड़ी रहण का, ठावे हर छोरे का बहाना लेकर बेड पर पड़ी रहवे है। और सुन, मैं भी जो काम ना करूँ ना इस ढूंढ का, इस ढूंढ में इब का ताला लाग जांदा। ठीक है बेबे। और के? भला के दूध, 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 तने अपने अपने की दिखे है, अक दूध, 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 क्या तै? ठीक है। तेरा घणा चिकना है। तो इसने ले दे, मैं बना लूंगी रोटी, फिर प्या दूंगी। हाँ, बना बनू ले। ठीक है बेबे। चल। क्यों करला रही कुत्ता बिल्ली की ढाल? भाई, न्यू पार तो पड़े कोनी, मुश्किल लागे पार पड़नी। मन्ने तो दिखदा नहीं पार गिरेंगी। हाँ, करण जा रही, जा रही। और मैं तो रामफल के घर जा रही थी, उनका भजन भुजन गावा थे, तो मैं उड़े चली गई। मम्मी क्या अकेले बैठ बैठ बड़बड़ान लाग रहे हो, क्या हो गया? ये बड़बड़ाऊंगा, बस पूछे नहीं। फिर किमे होया भी होना? छोटनी बहू और बड़नी बहू आपस में न्यू कुत्ता बिल्ली आली बन रही। न्यू कुकर, इतना दिन आगे तो कोन बनी, आज कुकर बन गई? बेरा कोनी, आज तो खूब न्यू खिंच रही थी इनकी। मन्ने तो तीन टाबरां की पार पड़नी मुश्किल लागे। हैं? के बतावां बिन का, वा छोरा कने बैठी रहे, छोरे की हालत भी इसी है, वा उठ भी कोन सके उस धोरे तै। के करां, तो इसे न्यारे न्यारे पाड़नी पड़ेंगे ना, तो इनकी तो कुआं घणी खेंचा ताणी चाहिए। जिस तरीका तै तमने ठीक लागे ना, उसी तरीका तै कर ल्यो। मन्ने कोन्या ने इस तरीके तै रोज लड़ेंगे, फिर लोग तमाशा देखेंगे, के फायदा है? मन्ने भी इनकी बात पार लागनी मुश्किल। अभी हिसाब तो मुश्किल ही लागे है, नू रोज लड़ेंगे, लोगां ने तमाशा दिखावांगे। ये न्यारे करने पड़ेंगे। करने ही पड़ेंगे, और के इलाज है? तू छोटनी बहू तै बात कर ले, मैं राजेश तै बात कर लूंगा। ठीक सै, तम कर लियो राजेश तै बात है, और मैं पिंकी तै पूछूं जाके। हाँ, भाई पूछ। के है? पार तो पड़ेगी न्यारे करनी, वो तो कोनी पड़े, देखिए इनका। हाँ पिंकी, हाँ। क्या खातिर लड़े थी तू आज उसके साथ? लड़ा कौन था माँ? ठावे छोरे का बहाना लेकर न पड़ी रह है। क्या हो रहा है इसका? ठीक तो है यो? इसने बिना टाइम के पैरा चलाना न हो रहे है, अपनी टाइम सिरे चलेगा यो पैरा। बस ऐ है, ठावे इसके धोरे बैठ जा, ठावे इसके धोरे बैठ जा, तन्ने काम का लगाया रखा, मैं नू बता माँ, मन्ने अच्छा लगेगा के, हैं? काम तो बेटा ले इसका। हैं? और छोरे का देखिए माँ, हाथ लगा के देख, देख, कुकर बड़न लाग रहा छोरा, है? आज थोड़ी देर छोरे ने लेकर के बैठ गई, है, सर पाई है सीधी, भली टिकड़े पाथ ले। के बताऊं तमने? हैं? नू बता दे माँ, इसके ऊपर बैठी रहे, मैंने कदी भी नहीं कहा उस टाइम, मैं सारा काम करने लाग रही हूँ। आज तो छोरे का बुखार के हो गया, थोड़ी देर के बैठ गई, बस सुहाने कोनी हुई अगली के, मन्ने बुरा कोन लगेगा? बात तो ठीक है पिंकी, या बात तो मैं भी देखी है कई बारी। ये छोरे का बहाना ले लेके वा बैठी रहे, पर मैं तो नू शर्मांदी कहीं कोनी, मेरे को ले के है, मेरे को छोरे के कारण बैठी बैठी रहने दे। हाँ, थम शर्म के मारे रह आ जाइयो माँ उरे। काम तो भाई देखी, या तो तू करे या मैं करे। फिर? ये मेरे के इस उम्र में काम हुआ है, करे उतना घणे करया है। और माँ सुन मेरी बात, मेरी पार कोना पड़े इसके गेला। ठीक सै बेटा, यही बात करण आई थी मैं तेरे से थी। हाँ। और तेरा सुसरा करेगा अब तमने न्यारे, ठीक है? और तू नू कर, अमित कने फोन कर ले। ठीक है माँ। नू तो ये पार पड़ती दिखा कोनी मने। ना माँ, नू के पार पड़े करे। अब मन्ने लगाया रह गया, अब महारानी की ढाला आराम करेगी वा, छोरे का बहाना ले लेकर। हाँ, छोरा बस। मेरा कोनी के? अरे है बेटा, जदी तो कहूँ ना मैं, मैं के नू कहने लग रही हूँ। ये छोरे का काम तो मैं भी कर सकूं, मन्ने भी कह सके माँ भी तू छोरा संभाल ले। और तन्ने भी कह सके माँ वा। हाँ, खुद बैठा है, बहाना चाहिए ना उसने। फिर तू के करण कोनी जाणदी माँ, तन्ने ये दो दो बालक कोई पाल दिए के? ठीक सै बेटा, इब घणे छो में ना होवे, मैं तेरे सेती हूँ, तू इब तेरा सुसरा न्यारा करेगा ही करेगा तमने। ठीक है माँ। और कोई इलाज कोनी इसका। हाँ, ठीक। माँ, फोन तो मैं कर लूंगी अमित धोरै। ठीक सै। हाँ, फिर थम दोनुआं ने मैं राखूंगी। इब नू बता माँ, इतने बड़े घर में मैं अकेली के रहूंगी? मैं और तेरा पोता दोनों अकेले तो रह नहीं सकते। थारा बेटा रहवै है बाहर, वो तो कदी कदी आवै साल 6 महीने में। मैं अकेली के करूंगी? मैं थम दोनुआं ने राखूंगी, मैं करूंगी थारी सेवा। जितनी भी देख माँ मेरे पै होगी नी, मैं उतनी थारी सेवा पाणी करूंगी, टाइम पे लत्ते धोऊंगी, सारा काम करूंगी। थमने बस बैठ कर है और बस थारा एक पोता देखना है, अपने पोते की सेवा करो। वो तो मन्ने पता है सब। हाँ। भाई तू मेरी सेवा करेगी। बस। ठीक है, या मन्ने भी दिखा भी तुम अकेले कुकर रहोगे। हाँ। ठीक सै, आपां उन्हें न्यारा कर देंगे। ठीक माँ। ठीक है? ठीक है। ठीक है, इसने देख तू बुखार बुखार उतर, दवाई दुवाई दे दी के इसने? हाँ माँ, दवाई तो मन्ने दे दी। ठीक सै बेटा, दवाई दे दी, वो तो बढ़िया बात है। तू चिंता ना करे, तन्ने मेरे पोते ने अकेली थोड़ी छोड़ सकूं मैं। उन्हें न्यारा करवा देंगे, कोई चिंता वाली बात कोनी है। और तमने मैं सेफ्टी राखूंगी मेरे। ठीक है? और बाकी वो राजेश तै बात कर लेगा तेरा सुसरा। हाँ, ठीक है। एक बार मैं कोई काम देख लूं तेरा। ठीक है माँ, जा आ। ध्यान रखिए इसका। ठीक है। बेरा तो इसने ईब लागेगा, जब या छोरे ने भी सामेगी और घर ने भी सामेगी। मेरे धोरै के, मेरे धोरै तो माँ भी है और बाबू भी है, दोनों है। माँ छोरे ने भी राखेगी और काम भी करवावेगी। और कर राख्या अमित धोरै फोन, वो के मेरे बिना चालै है किती, नू के वो मेरे कहे में है। ले बेटा, तू याड़ै लोट, मैं तेरे खातर चा ल्याऊं और बिस्कुट ल्याऊं। ले भाई धोरै लोट जा, सिर में दर्द कर दिया इनने, कलेश मचा कर धर दिया, और सही पैंडा छूटेगा इसका। भाई, रोटी पोटी सेकनी थी मैं। हैं? बढ़िया लागी मन्ने तो। के? हाँ, ये जी। बाबू। हाँ भाई। के करण रहे? अरे के करूँ था, गोश्ती काढूं था नरम सी आग बनाने खातर। आग बनाने खातर? होका भर लिया ने। के बात है? वो कड़ै गई, वो कोनी भरती रे? अरे उन्हें छोड़ दे, उनके पहले खटपट रहे। के बात? तेरी माँ का बेरा ना कित चाली रहे, सारी बार खलारी मारी रहे थे। क्या ही खटपट करवा दी? अरे खटपट के भाई बैठे पर तेरी बात बताऊं। हाँ। नहीं। हाँ बाबू, के कहता? के झड़प झड़प हो रही है? झड़प झड़प वाली बात या है भाई। हाँ। दोनों टाबरां में न्यू रहे थे। अच्छा। कुत्ता बिल्ली आली होगी इनकी तो। बाबू, घर में दो भांडे हों तो खुड़कत गए। राजेश, बात या है। हाँ बाबू। म्हारे तो बड़गर जो थे ने, वो न्यू कहंदे आए हैं। हाँ। अक भाई राड़ तो बाड़ भरी हो सै। ठीक है। बाबू, बात तेरी स्याणी सै, पर इब न्यू बता समाधान के सै इस चीज का? भाई देख, पढ़ा दिए, लिखा दिए, काम पर लगा दिए, ठीक है। अच्छा तू कमावै सै, अच्छा मित्ता कमावै सै, ठीक है। भाई बाप है, तुम अपने न्यारे न्यारे हो लो। मैं नहीं चाहता अक मेरी इज्जत गाल में रुलदी फिरे, लोग तमाशा देखें। अपने घरां बैठ के ना आराम से सुलझा लियो और अपने न्यारे न्यारे भांडे धर। भांडे न्यारे न्यारे? बाबू, तेरे दिमाग में जच गई भांडे न्यारे धरण वाली? भाई, मैं तो जच रही। हैं? जच रही। जच रही तो कोई आंट कोनी, अमित ने बुला ले, आ जाएगा, कोई बात कोनी, न्यारे कर। अरे इतने तो भाई ये कट कट के मर लेंगे दोनों की दोनों। बाबू, कट कट के मर लेंगे, इसा क्यां का बंटवारा छिड़ रहा है इनका? के टूम खोस राखी आपस में एक दूसरी ने? मैं टूम वाली बात सही है। हाँ। तू ब्याया, हाँ। तेरी बहू को टूम घाल राखी। अच्छा। मित्ता ब्याया, तो उसकी बहू को टूम घाल राखी। रहेगी तेरी माँ की बात भाई। उसकी मैं तार नहीं सकता। अपने 2 किल्ले हैं भाई। जिंदा जी तो मैं बोऊंगा। अच्छा। अब मेरे मरया पाछे थम क्यूकर करियो सही। ठीक सै बाबू, जो तन्ने अच्छा लागे ना, उस तरह कर ले। यो घर मन्ने देवे, चाहे मन्ने दे दिए, और न्यू कह भाई तू प्लाट बना ले, तो प्लाट बना लिए, प्लाट में रहने लग जा। मैं तो जौन से बड़का उस से बड़ रह जा। भाई राजेश, हाँ। यो मकान तो ले ले तू, आराम प्लाट में बना लेंगे, हम उठ रह लेंगे। ठीक सै? और बात सुन भाई राजेश, हाँ। परसों का करार सै 30,000 का, और परसों मन्ने पीसे दे दिए। बाबू, एक बात बता, तैं भी कमाल की बात करण लाग रहा। तन्ने न्यू बेरा, मेरा रुपये लागण का राह है, तन्ने इस टाइम पे पीसे आंदे दिखे मेरे कन? कड़े तै ल्याऊंगा मैं 30,000 भी? खड़े पां तन्ने तड़ा दी परसों की। भाई, मेरी ओर तै कित्ते तै भी ल्या, दिन रात कमा, हाड पीले कर लिए मन्ने कमा कमा के ने। कमा भाई, सुथरी ढाल कमा। बाबू, मैं ठा ले बैठूं के? सही बताइए तू, तेरा जी नहीं मानता मैं ठा ले बैठूं के? मन्ने नहीं बेरा भाई, पीसे देने पड़ेंगे। पीसड़े देने पड़ेंगे, दे देंगे बाबू। मैं नाटदा कोनी, खा के कोनी मरदा तेरे पीसे ने। जम्मा ए तेरे हाथ टिक रहे थे के? और तेरे हाथ टिक भी रहे हैं ना, हाँ। तो जा, मैं दे दूंगा, और हाँ भर दूंगा मैं भी। और तेरे सब खातर तो सब किमे कर राख्या मन्ने, ठीक है? तो बड़ा बना के घर दे दिया सै, और वो छात भी कोनी मैं तोड़े, क्यूकर बनाऊंगा, मेरा जी जाणे सै। देख लिया भाई, कोई किसी का नहीं होता। लोग आस करी बैठे माँ बाप से मेरे, माँ बाप ने न्यू बेरा छोरे के लिए के बीत रही है, बाकी रस कमाना पड़ेगा, बिना कमाए काम कोनी चाले। और दूसरे के धन पर नजर टेकांगे, वो दे कोनी, कदे किसी का ब्योंत ठाडा हो जा, किसी का माड़ा हो जा। बाकी नू कहा छोटला ब्योंत ठीक था, तो उसने इस टाइम पे सहरा लगाना चाहिए था। बाकी बाबू ने पक्ष लिया तो उसे का लिया, बोला तेरे ते बड़ा बड़ा मकान दे दिया, शान कर दिया यो भी। बाकी भगवान भला करेगा भाई, सब सही है भाई। बाबू ने जो करे सही करे, गलत थोड़ी करेगा। बाकी मैं भी खोट में कोनी आना चाहता बाबू के, कि तड़के नू कहे, मेरा यो कर दिया, मैंने यो कर दिया। जो करे सही करे भाई, बाकी मालिक की मर्जी, के करवाओगा।